अरे सारी गा मा पा मा गारी मा गारी साउ गारी गा सा गारी गा सा गारी गा सा ता दिंदा तक दिंदा। अरे बे गुरु आउ लांगी दे विपतासी तू करांदे बाहने मे मकान तक त्यागी दिंदे बे मनम केल मांदे बे गान्ने मामे या कह गाने कह गाने बे मनुसे मामे तेरे वडक करांने मोकाते कियने वडक करांने अने मे गुरु ඔය වගේ ඇගේ ඉදිරියේ ඉන්න සෙවල යකා හැරවල මෙතන නිකන් අන්තිමට කොහොම නිකන් ෆ්ලැට් කරලා දාගන්න හදන්නේ හොදයි ෆ්ලැට් කරන්නේ මම නේ ඔහේ ආ මම යන්න මට වැඩ තියෙනවා පස්සේ වෙලාවක සෙට් වෙමු ඈ රයිට් ඕකේ